कैसे जी? हो गया तैयार? दिखत तो नहीं। तैयार। उसने दिखा तो किसने दिखा? अभी तो हो सकते दिखत है जगह, हाँ। अच्छा। तो देख सकते हैं गाइस, मैं भी तैयार हो रही हूँ। कथा में बैठना है, तेखर सेती। नहीं बैठना रही तेखरो सेती। अब भाई घर में कुछ प्रोग्राम होथे तो तैयार होना तो बनते चे, बहू हो, एक घर के बड़े बहू लगना चाहिए ना, है ना? तो अब मैं तैयार हूँ, तैयार होके बाकी मैं आप लोगों से मिलती हूँ। देखा ना, पूरा पगड़ा रही हूँ। और देखो, मैं मस्त जमाए रहते, पूरा कैसे फिर कर दिया। या तो कपड़ा लत्ता हेरबे नहीं होही जी, फिर काम होय बस फिर रख दूँ। और सामान एमा भराए हो। पूरा पन्नी में। कोन हे रे? अबे बुला ना। ए दे, दूनों झन लगा लो मोबाइल वाले मतलब। अपन भाई मन ला भाई दूज खवात हन बोल। अपन भाई मन ला भाई दूज खवात हन। अब अच्छा था भाई। ये देख, सब तैयार हे अउ ये दे बैठ गए, इहू मन तैयार हो गए। जे नहीं तेला पूजा करो, बाकी दिखत नहीं। हाँ, सबे झन के अब भाई रे। तो आज हमर घर में बहुत रौनक लगत हे संगवारी हो, तो आप मन भी वीडियो में बने रहिहा, देखहा पूरा वीडियो ला और लाइक शेयर सब्सक्राइब करे ल झन भुलाहा और कमेंट करे ल झन भुलाहा। सबसे पहली ना वीडियो चालू होथे तो सबसे पहली लाइक करे करा वीडियो ला, है ना, फिर पूरा देखे करा। तो संगवारी हो देख सकथो पूरा अभी सब भाई बहिनी मन एक जगह हवय। तो आज हरे भाई दूज, भाई दूज के भाई मन के आरती करके फिर उमन ला मीठा खिलाए जाथे। तो मीठा खिलाए बर एती बर बने हे खीर अउ पूड़ी, आरती के थाली सजा लिए हे। अउ अभी तक बुआ नहीं आए हे। हर साल तो मतलब ना बुआ के आए के बाद ही होथे भाई दूज, लेकिन अभी ओला आए में बहुत टाइम हो जही, ओकर कुछ काम आ चुके हेवय, ओकर वजह से ओह अभी नहीं आए हे। तो आही त अपन भाई मन के आरती करही, तब तक इमन करत हे। तो मोर दू झन ननंद अउ डेढ़ सास तीनों बहिनी मिल के अपन सब्बे भाई मन के आरती करत हे। तो मैं जैसे कि पिछला वीडियो में बताए रहे हों ना कि पूरा 20 झन परिवार होथन करके, तो मैं बतात जात हूँ। तो मोर सास ससुर मन कै झन, मोर सास ससुर, दीदी, देवर अउ जीतू, मैं, चिंटू, कै झन हो गेन? दू, पाँच, छः, सात झन तो हमी मन हो गेन। सात झन हमन। फिर हे ओखर बाद फिर बड़े चाचा, तो बड़े चाचा मन तीन झन हो गे। तो ओखर बाद फिर अउ चाचा हे, तेन मन तीन झन, ओखर लइका अउ दू झन अपन मन, पाँच झन ओहू मन। ओखर बाद फिर जेन छोटे चाचा हे, ओहू मन ह चार झन होथे, दू झन बेटा ओखर अउ दू झन अपन मन, चार झन ओमन होथे। तो अउ दादी, है ना, तो एतका झन मिला के पूरा 20 झन हो जाथन हमन ह। अउ इंखर मन के होए के बाद म फूफा पहिली ले आगे हे, बुआ ह अभी नहीं आए, बुआ बाद म आही। तो फूफा ला भी भाई दूज खिलात हे मोर सासू माँ मन मिल के। तो राखी भी बांधथे अउ भाई दूज भी खिलाथे। और कर तो बेटा। तो, हाँ, एती देखो चिंटू ला, चिंटू हर तो भैया चिंटू काम देख सकथो ओकर काम ला। हाँ, very Chintu ह ना कुछ भी काम में बहुत खुश रहिथे, ओला ना मजा आथे, ओला लगथे जैसे कि मैं खुद काम करत हूँ। कोई भी काम करत रहिथे ना तो उनकर हाथ ला पकड़े रहिथे ओहा, तो ओला लगथे कि वो खुद काम करत हे, बहुत खुश रहिथे। तो ओला देख के हमू मन ला भी अच्छा लगथे। तो आज हमारे यहाँ है सत्यनारायण के कथा भी है और साथ ही साथ शिवलिंग के भी स्थापना करही, तो ओकर वजह से पूजा, डबल पूजा है आज, समझ लेवा। तो दोनों पूजा एक साथ होवत हे। तो भाई दूज के काम ओती बर होवत हे, ओती बर सब भाई बहिनी मन हे। ओकर बाद फिर मैं बैठ गए हूँ पूजा में। मैं अभी नहीं खाए हूँ, मैं नहीं खाए हूँ, चाची नहीं खाए हे, पूजा में बैठना रहिस ओकर वजह से, और दादी भी नहीं खाए हे। हमन इकट्ठा रात को, शाम को, मतलब पूजा, मतलब जैसे हो जही ओकर बाद ही खाबो खाना, अभी कुछ भी नहीं खाए हन। तो हमन ह ना सब एक साथ बैठते हन पूजा में जोड़ी जोड़ी, लेकिन आज भाई दूज भी है ना, डबल काम हो गए, तो एहू डहर ला देखे लगत है, ओहू डहर ला, ओकर वजह से मैं अकेला बैठ गई हूँ। जीतू ओती बर भाई दूज खात हे। तो मैं पूजा में बैठेच रहे हूँ, फिर अम्मा मन भी आइन हे, सब कोई मोरो भाई मन आए, तो महू भाई दूज खवाहूँ। एदे कथा के काम भी हो गए, ए धागा बांधत हे, ओकर बाद फिर रक्षा धागा, ओकर बाद फिर महूँ हर जाहूँ, ओमन ला भाई दूज खवाहूँ। बजरंग भी आहे, त ओला भी घर जाना हे वापस, तो जाहूँ कहत हे। तो सबसे पहिली मैं चलो ओमन ला खवा देथंव भाई दूज, ओकर बाद फिर ओमन ह घर जाही। खवाथे जी। भाई दूज खवाए के बाद म फिर आरती म शामिल होए हंव मैं ह। ओखर बाद फिर चेंज करके खाना वाना खाए हन। तो कुछ ही देर होए हे हमन ला खाना खाए, ओखर बाद फिर देख सकथो जेन मन सुबह के खाए रहिसे ओखर मन के दूसरइया पारी लग चुके हे। बुआ, अकेला मत खाए उधर। हाँ, देखा था, कहीं तो वो तिल जा कर बे भाई, बात डाले रहे। लोग बना ला। ए ले अन्ना, बनाते हैं। हेलो, हेलो गाइस, कौन कौन भात ले? चिंटू देखा, पूरा परिवार ला एक साथ देख के बहुत अच्छा लगत हे। अउ मन लगत हे कि मैं दूसरइया इंकर साथ म खाए ला बैठ जाऊँ, लेकिन पेट भरे हुए हे। कुछ ही देर होइस हे मोला खाना खा के उठे, मोला पता नहीं रहिसे कि सब एक साथ खाने वाला हे, नहीं तो फिर मैं इतके टाइम खाए रहितेंव, काबर कि मोला एक साथ खाना अच्छा लगथे। तो मतलब कई बार होथे ना कि दोबारा अइसना कुछ काम होत रहिथे, तो दोबारा खाए के मन नहीं लगे, तो मोला ओतका पता नहीं रहिसे कि सब एक साथ बैठने वाला हे। तो कई बार हो जथे, मतलब कुछ ऐसे चमत्कार हो जथे, है नी? तो बस वैसने टाइप के फिर सब कोई एक साथ, तो देख सकथो इतना बड़े हे हमर परिवार, और आज सब एक साथ बैठ के खाना खात हे। तो महूँ ओकर साथ म, भले खाना नहीं खात हूँ, लेकिन तीर म बैठे हूँ, तो बहुत अच्छा लगत हे। तो सब झन ला तो पहचान करवा चुके हों, तभो ले एक बार अउ बता देत हों, बीच म दादी बैठे हे, अउ जेन हाथ म खाना खात हे, ओ साइड ले अगर मैं शुरुआत करों, तो फिर बैठे हे पास म मौसी, मौसी के बाद हे फिर मोर देवर, देवर के बाद हे सासू माँ, ओकर बाद फिर हे मोर ननद जी, ओकर बाद फिर हे दीदी। अउ ए पार ले शुरुआत करो, जेन साइड मैं बैठे हूँ, ओ साइड हे फिर मोर बुआ। बुआ एक ही झन हे, चार भाई अउ एक बहिनी होथे। तो बुआ के बाद हे फूफा जी, फूफा के बाद बैठे हे बुआ, मतलब चाची ए, मतलब जैसे कि गोतियार गोतियार होथे ना, मैं जेन गोतियार हूँ वही गोतियार ए चाची भी हरे, तो ओखर वजह से मैं ह कभी बुआ बोल देथौं, कभी चाची बोल देथौं। ओखर बाद फिर रहिस हे मोर देवर जी कान्हा, तो ओह खा चुके हे, ओह उठ गए। ओखर बाद फिर बैठे हे चाचा, अउ चाचा के बाद बैठे हे तेनो हर चाचा, ओ सबले छोटे चाचा हे, पर बैठे तेन ह। अउ चिंटू ल धरे हे चाचा ह ना, तो बोलत हे कि मैं तुहर गाड़ी ल बेच दूहूँ ऐसे कहिके, तो ओहर डर के मारे उठत नहीं हे, ओ मेर ले भन बोहाही कहिके ओइसने बोल दिए हे, तुहर गाड़ी ल बेचहूँ कहिके, तो सही में बेच दिही कहिके ओ मेर ले उठत नहीं हे, बोहाएच हे ओकर मेरा। अउ फिर लइका मन के बाते निराला रहिथे, ओखर तो मस्त हर बात अच्छा लगथे। हाँ, जाएंगे। पूछ, चाचू जी का पूछ दिखा दो। चाचू जी अपना पूछ दिखा दो। अच्छा जगह जाके बैठे। फोटो कैसे करे भाई? चलते हैं, वो मैं उठ के जा, बीच में पीला पीला। बन जाओ। हाँ।